इ कॉलेज में छुट्टी भइला पर सब लइका लइकी आराम करेला, आ तू जे बाड़ू कि बिहाने बिहाने काम काज में जुट गइल बाड़ू। बाबूजी, सबके किस्मत एक जैसन ना होला। अरे ढेर जरूरी रहे तो कोनो दर्जी के दे देले रह तू। समय के आंधी से अगर मकान ढह जाए तो ओकर मरम्मत खुद ही करे के पड़ी। अबे साले खाए की बाड़े ना तो काहे चिंता करत ताड़े? हां बहुत सही। अरे नमकीनी हो गया रे। अरे सारे के कुछो न होई। भुजिया बना के ला भाई। भुजिया काका है रे। ए छोटू जाओ करा के बोल। गुंडा के एक कोपा पल में करेला सबके साथ। मुन्ना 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 गुंडा के एक कोपा पल में करेला सबके साथ। मुन्ना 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 दरोगा जी को गुंडा हमरे ढाबा पे मारा मारी करा था। काका गुंडा हुए रे, चल टोरी साहब ते थाना में होई। चल चल गुंडा कर दी। चल अंदर चल। ए तिवरिया, जी सर। कौन धारा लगी एकरा पर? अरे सर रउआ का कहत बानी? मार पीट के धारा लागी, सवेरे तक छूट जाई। ए, ला ला पीला। अरे ले ला। अब पीला पीला पीला, बाद में दवा के काम करी। पीला पीला ना। हाँ? ए तिवरिया। जी सर। हाँ। ए तिवरिया। जी सर। अब बोल, कौन धारा लगी एकरा पर? दारू पी के दंगा कैले बा। का रे, बाहुबली हुए के डॉन? बोल, बाहुबली हुए के डॉन बोल। खुलेआम खुद करता रे। Ball!
कवन रहल हूँ? हाँ? नहीं खे जानत। नहीं के जानत? का कइले बा? हैं? का कइले बा? दरोगा, ये हमार पर्सनल मैटर बा। ए तिवरिया, जी सर। कॉल दे एकरा के। हट! कॉल दे। 2 घंटा बाद फिर एकर सेवा हुई। ए हरामी, 2 घंटा। हाँ? ए बबनवा, जी सर। कनी आवा हो, बॉडी चाड़ी दबावा। जी। बड़ा थेथर बा। बहुत बाप थेथर रे बा। बाप, इतना पिटाइला पे भी मुंह नहीं के खोलत। हट! हाँ? नवाज? हाँ, बोला नवाज। बोला। दरोगा, हाँ? एकर मतलब वो हरामी के तोरा से रिश्ता कोनो जरूर बा, तभी तोर नंबर वो हरामी के मोबाइल में मौजूद बा। दरोगा, तोरा चेहरा का टेंशन बताओ था दरोगा कि वो हरामी से तोर रिश्ता जरूर बा, जवन आज तोहरा चलते हमरा हाथ से बच गई। लेकिन याद रखिए दरोगा, देखा यमराज भी उस सुअर के हमरा हाथ से ना बचा पाइए, याद रखिए। नेताजी, स्विमिंग पूल में ठंडैले से जनता के दिमाग के गर्मी कम ना होई। कमिश्नर, हम एसी कूलर ना एमएलए हई। यही लिए तो कहतानी कि कबो कबो जनता के भी हाल चाल ले लिहल करी, तबे तो पिछवाड़े पर कुर्सी सटल रही। कुर्सी सटे के ना,
हटे के नौबत आ गई बा नेताजी, हटे के। सरकार गिर गई का रे? नेताजी अब आप लोग के तो परवा बैल वाला हाल बा। सरकार गिरावे हटावे के काम था आप लोग के बेटा करत आ रहे साहब। ए नवाज का ये मोबाइल तोहार है? ओह यस, लेकिन ये तोहरा पास कहाँ से आ गई? वो यमदूत के लगे से जौन तो चारों दोस्त के भूत बनावल चाहता। वो साले कुत्ता के नाम बता दरोगा, दौड़ा दौड़ा के मारत। ए, शेर के कुत्ता ना समझा। नवाज पर पहले ही झपट्टा मार चुकल बा। शुक्र मनावा कि समय पर पहुंच गई नहीं और छोट मोट केस बना के ओके अंदर कर देनी, वरना ओकरा सीना में जौन आग धधकता ओ में तू लोग के चिता जल गई रहित। लेकिन ये कैले का बाड़न सन? कुछ न सर, एगो लड़की पे दिल आ गई रहता, थोड़ा सा एंटरटेनमेंट हो गई। लड़की पे दिल आ गई। ए, कौन बिया वो लड़की? हमनी के आम खाए से मतलब रखीले दरोगा, गुठली गिने से ना का। नेताजी लागत हमनी के लड़का जवान हो गई बाड़न सन। जवान हो गई बाड़ा सन। जय हिंद सर। जय हिंद जय हिंद। नेताजी जवानी में जब बेटा मरेला तब माँ बाप खून के आंसू रोवेला। चुप साला दोगला, ना तो ऐसा हाल करब कि तोर आंख से आंसू ना मुंह से निकली। डूबे उठा ले गड्डी और ऐसा कानूनी कबड्डी खेल कि वो लौंडा के जेल में ही सड़ जाए हड्डी, कबो जेल से बाहर ना निकले साला। नेताजी बुद्धिवर्धक चूरन के डोज दे देनी, अब वो हरामी मजनू के बोझ गड़बड़ाही के पड़ी। अब देखा हमार खेला नेताजी, हमार खेला। डूबे अरे राजा ए डॉक्टर वाह, बलात्कार के रिपोर्ट तैयार करे के बा। हाँ, बलात्कार की। ए जी, पता नहीं काहे हमर मन बहुत घबरात बा। इतना रात हो गई और मुन्ना अबले घर ना आइल बा। अरे ओकर चिंता मत कर, ओकर आदत जनते बाड़ू, आ जाई। समझ गई लेना कि का करे के बा। हाँ? ए छमिया बोलना, वरना तोर महतारी